जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत हे आज के नए ब्लॉग मा। तो संगवारी हो, चलथन ब्लॉग के शुरुआत करथन। तो संगवारी हो, आज धनतेरस हे और धनतेरस के उपलक्ष्य मा हमर घर कुछ कार्यक्रम रखे संगवारी हो। का चीज कार्यक्रम रखे, वो घर मा रखे संगवारी हो। तो मैं तो नहीं गे रहेंव, घर के वही पोताई उताई थोड़ा सा बाचे रहिस हे, ते मन ला करत रहेंव कंप्लीट। तो ओखर बाद से अउ लइका मन सब झन वही घर मा चल दे हे। अउ तो संगवारी हो, महू जाहूँ अइसे कहिके अभी तैयार होके एदे जस्ट निकलने वाला हूँ। तो संगवारी हो, बने रहिहो कंटिन्यू ब्लॉग मा, तो पता चलही संगवारी हो आप मन ला कि का होने वाला है हमर घर में, ठीक है। तो चलथन संगवारी हो, निकलथन हमन। कैसे मुस्कुरात हड़बड़ डोलत जावत हे, अलग डोलत भाई। देखो, टाइम हो गया है संगवारी हो। और ये कहाँ जा रही है? और देख, कहाँ जात हस? ओ घर जात हूँ, ओ घर में कुछ कुछ होवत हे, ओकर वजह से मैं थाली पकड़ के जात हूँ। चल ना, जाना है तोला तो। नहीं जा, मैं अकेला जात हूँ। काबर सब झन चल दे संगवारी हो, मही भर बाचे हूँ घर। आयुष, आयुष मन कहाँ है सब? सब झन चल दे, ओमन मही भर तो आए हूँ। तब मैं काबर नहीं वो लगा, आगू बैठे हैं। आए, काम करत हे, धनतेरस हे आज ओकर वजह से। ऐसे। हाँ। तो संगवारी हो, धनतेरस के गाड़ा गाड़ा बधाई। आप मन ला, सबो झन ला। तरफ अंधरा मरहाए हमन ह दाल के, अउ चूल्हा म बनाथन एदे तरफ ये दाल के ला के डब्बा, अउ ये वो दाल एदे। तरफ मरहाए रखा है मूली। पता चलते थे महाराज सब पर। चला। आय? आइस? का के? साँड़ के रे, साँड़ के खान दे। साँड़ के खा। पाय फुला खा। मुरई नहीं रे का चंचल? हैं? मुरई के लालच में बैठे हे, भांटा भांटा ल दे खा। ए, साँड़ के खाओ कैसे? भी जो है विप्र देवता बोलते हैं, लगा भाई, यह भगवान सत्यनारायण का पूजा है, यह धन धान्य ऐश्वर्य वृद्धि को बढ़ाने वाला मित्रता है। तभी जो है लकड़हारा विनय पूर्वक प्रसाद लेता है और प्रसाद ग्रहण करने के पश्चात वह लकड़ी के बोझे दीदी, ज्यादा ऊपर मत करो, बेचारी नहीं हमारा। चालू कर। पुष्प दान। सत्यनारायण का पूजा करता है। पूजा करने से देखते देखते गरीब लकड़हारा भी धनवान हो जाता है और जो है वह जीते जी सुख की प्राप्ति होती है। फूल डाला था ना? हाँ, हाँ। फूल तो आपके हाथ में। पूरा डालो, पूरा डालो। ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः स्वाहा। श्री शिवाय नमस्तुभ्यं स्वाहा। ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं स्वाहा। ओम दुर्गे नमः स्वाहा। शांति विश्वे देवा शांति ब्रह्म शांति सर्वगुण शांति दावा शांति। ओम शांति। अच्छा, ऐसे हाथ लगा, थोड़ा सा रख के। हाँ, सीधे हाथ में रखा, थोड़ा सा ऐसे रखिएगा, है ना? असर नहीं होता। हाँ, हाथ लगा, जोड़ के। ओम पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। पूर्णाहुति देव्यै नमः स्वाहा। सब कुछ खड़े हो जी, खड़े हो जाए सभी लोग यथास्थान। तो इही नया घर के देखो आज होइसे पूजा अउ लग गे एखर चिन्हा खंभा। कोन कोन लगाए हे पायल? कोन लगाए हे? आय? सिमरन लगाइसे। देखो एते लग गे हे खंभा। नहीं, ये चंचल सब झन मन लगाइसे नया घर के इही चिन्हा हे। ना दीदी, अइसे लगाथे नया घर के। तो दीदी बतात जावत हे ओकर, एकरे आज होइसे घर म पूजा, तो सब झन आए हमन हा पूजा म। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ल इही में बंद करथन। तो धनतेरस के दिन होइसे जस्ट नया घर के पूजा, नया घर के संगवारी हो होम टूर आप मन ल देखात हव। यहाँ के घर यही जगह में होइसे दे बीच म। अरे राहुल सूत गे, गौटिया हे ना राहुल। अरे एक कमरा, दू कमरा, चंचल हा सोए बर वो रोवत हे। तो चंचल, चल राहुल जा घुस, सुती हे उहा। त सब झन एती हवा संगवारी हो, मैं बिछाल में हवा। अउ अगल बगल ला देखात हव, मतलब प्लास्टर नहीं करे हे, उसने मतलब घर के पूजा करवाइसे आज, ओकरे पूजा करे काम रहिसे। चंचल नोनी रिसा के रोवत हे। आज के ब्लॉग ल इही में बंद करथन संगवारी हो।